करना मांड्रोस बॉल का टीचर भूल का छत बटवा राजेश पकड़ बॉल राजेश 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 डबल बॉल छोड़ में विक्रम टुडू और दूसरे छोर में मौजूद है सुनील मुर्मू, यानी कि यार में सुनील मुर्मू। चलिए यहाँ पर आगाज हो चुका है इस मुकाबले का, देखना होगा अंजाम क्या होगा और किस तरीके से ये दोनों टीमें यहाँ पर खेल को आगे बढ़ाकर लेकर जाएंगे। दोनों टीमों के पास वो दमखम खिलाड़ियां, लेकिन अगर कागज में नजर डालें तो वो खिलाड़ियों की सूची में वो दमखम नजर आती हुई। और यहाँ पे लोधा सिंह के पास बॉल सामने की ओर जाने के प्रयास बहुत ही अच्छी तरीके से रोके, लेकिन लोधा सिंह सामने क्या बढ़ सकते हैं, उससे पहले इंटरसेप्शन आता हुआ। तालमेल बिठाना होगा, लेकिन गति प्राप्त करते हुए तेज सर्रार खिलाड़ी यहाँ पर पाए की ओर थोड़ा सा गेंद को भेजते हुए काफी तेज गति से कशिश यहाँ पर कशिश न हो रहा है। ये कांटे की टक्कर है इस मुकाबले में, काफी दिलकश मुकाबला। लंबोदर के बाद उसके बाद से यहाँ पर लक्ष्मण लोहार बॉल को फिर से जीत लिया और उसके बाद विजय मौजूद है वहाँ। विजय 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 अभी भी थोड़ा सा डिस्पोजेस किए हैं विजय को। और वहाँ देखने की जरूरत, थोड़ा सा गलती किए गिरे हैं टुनू सिंह। टुनू सिंह सामने की ओर बॉल को भेजते हुए नियंत्रण में क्या रख पाएंगे। बिल्कुल दबाएं और से भी आक्रमण जिस तरीके से नजर आ रहा है, खतरा हो सकता है, अभी भी खतरा है। यहाँ पर थोड़ा सा पीछे की बॉल को खेले हैं, लाजवाब खिलाड़ी है ये, बहुत ही अच्छी तरीके से वहां पर लक्ष्मण बेसरा कोशिश किए थे। नजर रहेगा उनके पास, अच्छी गति प्राप्त कर रहे हैं वहां पर टुनू सिंह भी दबाव डालते हुए, उसके साथ साथ पीछे की ओर वहां पर मौजूद है रुईहा। किसको बॉल सीधा आएगा बुद्धेश्वर। ये उतना आसान नहीं होता जब आप पहला मैच खेलो किसी भी मैदान में, उस शुरुआत आपको एक अच्छी मिल जाए तो निश्चित तौर पर आप आत्मविश्वास के साथ आगे बढ़ सकते हैं। अजय सोरेन एक लंबे कद के डिफेंडर, बॉल बहुत ही बेहतरीन तरीके से मांड्रोस, यहाँ पे मौका मांड्रोस और इसी के साथ उम्मीद पर गोल पोस्ट से बाहर हकू रोटे गोल बाहर कर लेना मोटे मोटे तहगना ताकवाम चुमुल लेन तहन गोलम भाग भाग एंते रहो बॉल चला कना आउट ऑफ द पार्क में दो गोल पोस्ट बाहर तहगना विजय विजय तिलक लगा सकते थे यहाँ पर। अविश्वसनीय मिस यहाँ पर मांड्रोस ने सब कुछ सही किया, लेकिन विजय ने उसको भुनाया नहीं। मांड्रोस बहुत बेहतरीन वहां पर बॉल निकाले थे और वहां पर थोड़ा बहुत बाएं दाएं जाते हुए अजय सोरेन, और अभी बाएं ओर से फिर से आक्रमण करने का प्रयास। गति है इस खिलाड़ी में और उस गति को थोड़ा सा रोकना होगा, क्योंकि बहुत ही अच्छी तरीके से डिफेंडिंग किए हैं उस जगह में। मुना हंसदा तेज दरार खिलाड़ी हैं, वो भी उछाला गया है आसमान में, लेकिन अच्छा इंटरसेप्शन वहां पर टुनू सिंह का नियंत्रण में लाते हुए नीचे की ओर वहां पर रोहित, और बीचों बीच वहां पर देख सकते हैं काफी जल्दी वहां पर बाएं की ओर से राजेश खेलते हुए। यहाँ मांड्रोस अच्छा बॉल निकाले वहां पर लोधा से, और अभी भी मौका बन सकता है। ऑफसाइड
और बिल्कुल वहां पर जिस तरीके से ये अटैक जा रहा था बाएं से दाएं, दाएं से बाएं। शेख और यहाँ पर आगे बढ़ते हुए कोशिश करेंगे इसी तरीके से। वहां पर रामो बेसरा है, उनके साथ जो लंबोदर है, लक्ष्मण है, काफी कुछ निर्भर करेगा इनके ऊपर। आगे आ जाएंगे यहाँ पर अजय थोड़ा सा उछाल दिए हैं वहां पर लंबोदर हेमरम। लंबोदर का यहाँ पर क्रॉस आता हुआ बेहतरीन कंट्रोल, यहाँ पे मौका लक्ष्मण बेसरा। क्या कैसे और क्यों सब सवाल धरे के धरे रह जाएंगे, सुनहरा मौका गवाएंगे फ्रॉम द पॉइंट ब्लैंक रेंज। क्या आप विश्वास कर सकते हैं दोनों छोर में इस प्रकार के मौके गवाए गए हैं। दोनों जर्सी नंबर 2 उस छोर में, जर्सी नंबर 9 में विजय मिस करते हुए, और अभी यहाँ पर लक्ष्मण बेसरा अभी नहीं चला है, लेकिन यहाँ पर सिलसिला चला है। तो तेज गति के साथ आगे बढ़ते हुए क्या पहुंच पाएंगे, उससे पहले गोलकीपर यहाँ पर क्लियरेंस देते हुए अच्छी गोलकीपिंग का मुजाहरा अंशुल टुडू। Lodha Singh just wanted to play that behind. Good bit of interception and has been held back, and this is a free kick. What a match so far. The attacks are rapid and fast. You need to find and figure out how you are going to defend those. Lodha Singh onto the ball. Lodha just chipped that ball off, and now one is available as far as Anshul Tudu is concerned. Good bit of header from Kuman Singh. A tall man, not that easy to beat him. Rajesh, good control on the ball. That's just behind. He is Goyo. Once again Rajesh. Brilliant feed, quick feed from Rajesh, and now Goyo. Just it out easily, and now Lodha Singh. Mandrush. Babar Gatti Chatra, and suddenly now Lakshman Lohar gathers the ball. Lakshman Lohar is Lakshman Lohar to Vijay. It's Vijay. Brilliant goal that was. Can you believe that? In the fast post. Strike was secure. He just compensated that one. He missed the last one, scored this one. Vijay Hebram ने अपना पाप धूल लिए यहाँ पे. Brilliant finish, this was surely world class. Into the first post, no chance whatsoever for the goalkeeper. Power and accuracy and that perfection. That is the story. One goal ahead, Vedant FC, Baleshwar. Good control by Lakshman Lohar. Once again Vijay quickly played for Mandrush. It's Mandrush once again looking for Vijay. Good exchange of passes. It was played just in front of him. Vijay Hebram, Mandrush Murmu. It's Mandrush intercepted once again. Lodha Singh. Good bit of touch, and suddenly great reading from him. It's Lakshman Lohar. And surely a foul. Lambudhar. Moving little bit forward here. And might be the chance this time from the right flank. And cross is there. Onto the goal post. Hits the bar. Lakshman Besra once again this time. Made almost everything right. Great delivery that was from Lambudhar Hebram. This time outside of the boat. And somehow Vedant FC survived.
কোন মতন এখানে আমরা দেখেছি সার্ভাইভ করেছে, সুযোগ ছিল সেখানে লক্ষ্মণ বেসরার কাছে। এখন টুনু সিং এর কাছে বল, টুনু সিং সামনে দিকে দিয়ে দিয়েছে, আবার লক্ষ্মণকে খোঁজার জন্য চেষ্টা। এখানে সামনে দিকে কি আছে দেখার দরকার, বা প্রান্ত থেকে সেখানে বিজয় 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 চলে যাবে, এখনো বিজয়, এখনো বিজয়, এখনো বিজয়, বিজয় বিজয় চলে যাচ্ছে বিজয়। দুর্দান্ত শট, কিন্তু গোলপোস্টের বাইরেতে, সামনে থেকে বাঁ প্রান্তে ডান প্রান্তে যেতে পারতো, কিন্তু সেখানে করতে পারেনি কিছু। বিজয় একটা গোল স্কোর করেছে, একটা গোলে এগিয়েছে এখন বেদান্ত এফসি। বিলকুল সবাই বলে সবাই তো কিংফিশার এফসি পটকা খেলোয়াড়, কেবলমাত্র আমরা বলতে পারবো লধা সিংকে ইনক্লুড করেছে। বেদান্ত এফসি আমরা এটা দুর্দান্ত দল দেখছি, খেলাও খেলছে সেরকম দুর্দান্ত। আবার বল কিন্তু সেখানে তুলে নিয়েছে মুনা হাসদা, মুনা মাঝখানে দিয়ে দিয়েছেন, সামনে দিকে যাওয়ার জন্য চেষ্টা, লক্ষ্মণের উদ্দেশ্যে বল দেওয়ার চেষ্টা, বলটা সেখানে নিয়ন্ত্রণে রাজেশ, তারপর গয়, আবার কিন্তু না, দেখতে হবে ওখানে একটু ভিতরে না বাইরে। যেভাবে এখানে দেখছি আমরা পেনাল্টি বক্সের ভিতরে লাগছে, বিলকুল সেখানে ভাদু সোরেন দিয়েছে, কোন রকমের কিছু ভুল নেই, সেভাবে ফাউল হয়েছিল যেখানে লোধা সিং এর উপরে। গুমান সিং এই শটটাকে তুলে দেবে, গুমান সিং সামনে গোলকিপার অংশুল চুরু। দ্বিতীয় গোলের জন্য সব থেকে বড় সুবর্ণ সুযোগ এখানে বেদান্ত এফসি বালেশ্বরের। গুমান সিং এর শট, পেনাল্টি, ফিল্ড পেনাল্টি এটা। দারুণ সেভ, দারুণ বাঁচানো হয়েছে, কিন্তু কত দূরে, বিলকুল খুব সুন্দর ভাবে সেভ করেছেন। এখন প্রতি আক্রমণে চলে আসবে ফিল্ড পেনাল্টিটা গুমান সিং মিস করে ফেলেছেন, কিন্তু আপনি মনে রাখুন এখানে অংশুল টুডু নামক গোলকিপার যেভাবে সেখানে বাঁচিয়েছে, নিজের বাঁ দিকে গিয়ে টিমের জন্য যথেষ্ট বড় অবদান অংশুল টুডুর সেভ। বাহ বাহ বাহ, কি সেভ করেছেন, যতটা বলা যায় ততটাই কম হবে। ফিল্ড পেনাল্টি খেলের সময় দারুণ বাঁচিয়েছে, 2-0 পেছনে যেত, কিন্তু এখানে 1-0 পেছনে আছে। শট করার জন্য আবার চেষ্টা করবে, সামনে বল তুলে দিয়েছে, এখানেও জয় লধা সিং। আবার সামনে চলে যাওয়ার জন্য মাঝখানে মিডফিল্ডে কেউ নাই, কিন্তু সেখানে বাঁ প্রান্তে আমরা দেখতে পাচ্ছি সেই পজিশনে, তার থেকে মাঝখানে মানরুশ লধার জন্য বল দিয়েছে, আবার মানরুশ, আবার মানরুশ, আবার মানরুশ। একটুকু যেভাবে ডিফেন্ডার চাপটা দিয়েছিল সেই জন্য যেতে পারেনি মানরুশ, দ্রুত গতি সম্পন্ন খেলোয়াড়, বাবনঘাটি চেটরা যাকে বলেন। এখানে কিন্তু আবার সামনে কি আসতে পারবে, লক্ষ্মণ বেসার জন্য বল দেওয়ার চেষ্টা, মুনা হাসদা, আবার মুনা হাসদা তুলে দেওয়ার চেষ্টা, কিন্তু কাজের কাজটা করেছে, ইন্টারসেপ্ট করেছে। আর 2 মিনিটের অধিক টাইম দিয়েছে, 2 মিনিট। লধা দুটা পায়ে মাঝে চলে গিয়েছিল, এখানে কেউ ছিল না সেখানে। আবার সামনে এখন সুযোগ হতে পারে, খুব দারুণ চলে এসেছে, খুব দারুণ চলে এসেছে, কোনো সুযোগ হতে পারে, কিন্তু কর্নারটা এখানে পাওয়া যায়, কর্নারটা এখানে হাসিল করে নিচ্ছে বনমালী, খুব সুন্দর কাজ করেছিলেন উদলা টিমের কাশি সারনা উদলা BK67 FC শট করার জন্য এখানে
আবার আরেকটা সুযোগ এখানে হয়ে উঠেছে খুব সুন্দর ভাবে সেখানে রামো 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 করতে করেনি হয়নি কামো রামো তারপর কিন্তু পেছন থেকে লক্ষ্মণ লোহার খুব ভালো কাজ করেছিলেন আবার তারপর সেখানে তুম্বি দেওগাঁওকে আমরা দেখছি তারপর এখানে সামনে দিকে দিয়ে দিয়েছে সেখানে আছে রুইহা কিসকু রুইহা না কিন্তু আবার প্রতিহত হয়েছে বল এখানে অজয় সরেনের কাছে বল মাঝখানে রুইহা তারপর সেখানে তুম্বি দেওগান ডিডি বলতে পারি আমরা এখানে সুযোগ হতে কি মান্ড্রুস চলে যাওয়ার চেষ্টা একটুকু বাইরে কিন্তু সেখানে ফ্রি কিক পাওয়া যায় নিশ্চিত দুটা ডিফেন্ডারের মাঝখানে চলে যাওয়ার চেষ্টা ভুলভাবে ওনাকে সেখানে আটকাইছে সেই জন্য সেখানে দিয়ে দিয়েছে এক্সট্রা ফাউল একটা ফ্রি কিকের সুযোগ 1-0 এগিয়েছে এখনো বেদান্ত এফসি Mandus Murmu putting that much of pressure. He is that kind of pace that they are definitely aware of. Who is going to take this one? Looks like it might be a little bit favorable angle for right or left footer. Looks like Vijay maybe. Or in the other end, they just wanted to play that ball for their teammates. Anshul Sudu, once again this is testing time for him. Maybe Rajesh to deliver. It's Rajesh, little bit awkward but easily handled by Anshul Sudu. End of the first half and the story from the center till the half time. The second half is once again in this match and one goal lead is available with the Vedant FC Baleshwar. Might be the chance from right flank. Rajesh and suddenly couldn't able to hold onto the ball. He was dispossessed by the defender. Ajay. Lodha Singh quickly scans the area. Lodha Singh once again played just behind. And Goyo was there. Now Rajesh might get some kind of chances from there. Great bit of interception comes from second half definitely a little bit more pressure in the second half. Because suddenly the team Kashish Haranudla done well in the first half, but suddenly they have considered one penalty that has been saved by Anshul and conceded one goal. Now Bijay, it's Bijay to see a turning, good bit of clearance, it was quick, he is running very quickly, Lakshman Besra, it's Lakshman, Guman Singh clears the ball. It was very tough defending. He was cruising in towards the area. Lakshman Besra. He's that kind of high power. They played a pace to beat everyone, but Guman Singh was very much aware. He just cleared the danger but couldn't able to save the corner. It's a corner, it's a good delivery. Guman Singh said, might be the chance. In the counter attack, looks like that might be this time in counter. Bijay Hemam is moving ahead. Ajay somehow he comes up with the rescue. It was quickly played. Good bit of exchange of passes. Mana Tumbi Deogaon shipped that ball over nicely. That has been controlled. But once again, ball position is with Vedant FC. Regains the position. Ajay. But Lakshman Lohar.
Now Lakshman Lohar for Vedant FC. Lakshman Lohar bisecting 2-3 players. Now might be a chance. It's Vijay. It's Vijay. Brilliant save that was. Quality from Anshul. What a hit that was from Vijay. Powerful, but the save was also brilliant. Anshul Turu from the top drawer. World class save from him. Great bit of goalkeeping from Anshul Turu. Lakshman Lohar gets to the ball. It's Lakshman Lohar. It's Lakshman Lohar. Lakshman Lohar played just behind. No one is available. Might be a chance in the break. Monumai. Lambodhar. Great interception from Guman Singh. Might be a chance. Played little bit quickly. It is interception. Lodha Singh to Goyo. Chetan just exchange of passes that is and it's Chetan. Chance might be there, Rajesh, and all the passes, Mandros. Brilliant once again. 1 versus 1 and brilliant clearance. Brilliant bit of goalkeeping from Anshul Turu once again. Might be the chance. Great hit. Beats the goal post maybe. Just outside. Shaitan was with that effort. Great effort from Chetan, but Mandros just couldn't find the goal. खोजी पाई पारनाथी Mandros से गोल द्वारा आवश्यकता रही वर्तमान सुधा गोटे गोल अग्रणी लाभ କରିଛନ୍ତି वेदांत एफसी बालेश्वर हलदिया रंगर जर्सी आमे देखि पारछु समस्त किंगफिशर खेलाड़ी मौजूद सेठारे ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ Mandros ପାଇଁ ବଲ୍ ଆଗକୁ ବଢିଥିଲେ ଅଜୟ ବର୍ତ୍ତମାନ ସେ ସ୍ଥାନ କ୍ଲିୟରେନ୍ସ ହେବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ लोधा सिंह पछो खेली लक्ष्मण लोहार मौजूद लक्ष्मण एवं मजा मजे स्थान को खेली विजय वर्तमान सुधा विजय शॉट ने कि ना विजय 2-3 जन मध्य बॉल टी नहीं पारि ना शेष प्रतिहत होती सामना को चलिए बर्तमान मिठू बाम पार्श्व लक्ष्मण बेसरा बर्तमान सुधा क्रॉस कर सफल शॉट आसिबो कि नहीं फर्स्ट टाइम फिनिश मिठू सिंह चली फर्स्ट टाइम फिनिश मिठू सिंह बोध हुए मन हुए ना से स्थान में मौजूद थे लंबोधर ना मिठू सिंह लंबोधर थे फास्ट टाइम कहीं फिनिश करने बाम गोटे डाहाल गोटे बड़ प्रश्न किंतु लगुला बोध टिके एंगल छोट हो किंतु बड़ सुजोग सृष्टि करते से स्थान में लक्ष्मण बेसरा उदयार BK67 FC कसी झरण उदया दमदार खेल परिषद कर बारंबार प्रयास कर बर्तमान राम पाखे बल राम आगो को बॉल गुमान सिंह संपूर्ण भाव में क्लियर कर लक्ष्मण लोहार बर्तमान चले आस स्थान में गयो राजेश अति सुंदर भाव में चमत्कार जो भाव में घर चालना करते Mandros पहुंचे कि अजय खेली अति शीघ्र बाम पार्श्व तुम्बी देवगम टीरी राजेश पात्र बॉल राजेश अति सुंदर भाव पुणी थे कौन सुजोग ना गोलकीपर पाखे द्वितीय गोल राजेश 2-0 आगुआ वेदांत एफसी बालेश्वर गोटे छोट भूल एवं परिणाम बहुत भयंकर 2-0 आगुआ वेदांत एफसी अति सुंदर गोल राजेश देखा मिली प्रथम अर्धर गोटे गोल
प्रथम गोल विजय हेम्ब्रम, द्वितीय गोल राजेश। परिशोध करिवार वर्तमान चेष्टा किंतु प्रतिशत तो नुह परिशोध करिवार आवश्यकता। को भलिया खेल आगक नेबे टुनु सिंह पाखरे बॉल सामना को जिबा पूर्व गुमान सिंह इंटरसेप्शन तापर लदा सिंह एबे वर्तमान चेतन सामना को बॉल पड़े जते मांड्रूस मौजूद अछते। मांड्रूस ता पूर्व आसीबा हो जाय मांड्रूस छड़े नेबा पई चेष्टा करथिले अजय रही केते समय हाथ यार परवर्ती मैच में प्रस्तुति निश्चित भाव हम जहाँकि खेला जीवार रही जय जगन्नाथ एफसी झारखंड एवं सोरेन स्पोर्टिंग ओडिशा मध्य लक्ष्मण लोहार जड़े दमदार डिफेंडर किसी वर्षर इतिहास जदि कहवा जड़े डिफेंडर जी की आक्रामक खेल खेल सी लक्ष्मण लोहार ओभर लेपिंग रन करने कौन प्रकार मन में द्विधा संकोच न था क्रॉसेस देवारे मध्य कौन प्रकार सुविधा नहीं। चेतन मांड्रूस चेष्टा करते से स्थान में खोजा राजेश को राम बॉल वर्तमान राम से स्थान राम द्रुत गति चली जाते एकाकी राम प्रतिहत जी समय से स्थान देते मांड्रूस वर्तमान चली आस स्थान में मौजूद वर्तमान राजेश विजय हेम्ब्रम विजय वर्तमान सुधा विजय फाउल निश्चित भाव दुई थर सुजोग था फाउल नहीं पारि था कि एडवांटेज दौले निज नियंत्रण बल रखुले कौन से सुजोग होता ये सीधा गोल पोस्ट को आसवे देखा रहा विजय निजे ही प्रस्तुत गुमान सिंह पाखापाखि अंचल को आसती मांड्रूस बोध हुए गुमान सिंह अंततः नजर आसपारे शॉट ने मांड्रूस वर्तमान सीधा गोलकीपर पाखरे टिके बाहर बुलेवा चेष्टा करते बड़ सुजोग होता पाखापाखि अंचल बुलेले सीधा बॉल चली आसला गोलकीपर हाथ में प्रतिहत बॉल वर्तमान मिठू सिंह पाखे बॉल मिठू वर्तमान मझा मझी अंचल में पठाई देते सुजोग सृष्टि करेंगे से रोह पुणी थे से स्थान में मिठू बॉल टोनो वर्तमान बाम पार्श्व को द्रुत गति लंबू इंटरसेप्शन अति सुंदर भाव लदा सिंह जड़े दमदार खेला आज गोटे अलग रन देखु जी कि सब गोटे स्ट्राइकर भूमिका था आज अलग भूमिका नजर आसते सुंदर भाव में से भूमिका को बर्तमान छता निभाई बर्तमान मिठू सिंह पाखे बॉल मिडफिल्ड में से प्रकार खेल प्रदर्शन कर आवश्यकता वर्तमान मांड्रूस देखो सहयोग ना निजे आसवे मांड्रूस वर्तमान सुधा मांड्रूस खेली देखते विजय भाई विजय शॉट निश्चित भाव में निराशा आनी कुआड़े क्या केमी शॉट नौले से जड़े खेला कौन आशा रखी ये शॉट से नहीं किंतु शक्ति प्रयोग करते गोल पोस्ट अनेक बाहर अंश जुड़ुपाय निश्चित भाव में अनेक चैलेंजिंग रही आजिकार दिन किंतु फील्ड पेनाल्टी को सेव करते निश्चित भाव में गोटे भल स्मृति को यू नहीं जी से स्थान में गय गुमान लधा गय पचर बुद्धेश्वर हासदा टिके भूल करते से स्थान में बॉल टी निज नियंत्रण कर नहीं पारे अति सुंदर भाव में बहुत सुंदर टुनु सिंह वर्तमान सुधा टुनु सिंह सुजोग हो पारे किंतु आप थोड़ा पूरी तरह से स्थान में लक्ष्मण जैसे पूरी तरह से खिलाड़ी
राजेश भाई बॉल बड़े देखते लक्ष्मण से जगह मांडू से एकाकी छिड़ाई कल भी करथिले न करथिले किंतु से जगह बॉलटी प्रतिभूति है আবার সামনে সামনে চলে যাবে সেখানে কিন্তু অজয় চলে আসছে আবার দেখছে এখানে মিঠু সিং এর কাছে বল মিঠু সিং তাহলে চলে যাওয়ার চেষ্টা কিন্তু লক্ষ্মণ লোহার বলটা তুলে নিয়ে এসে লক্ষ্মণ লোহারের কাছে বল লক্ষ্মণ লোহার একাকি চলে আসতে পারে লক্ষ্মণ লোহার সেখানে মান্ডুসের জন্য মান্ডুস বাবল গাটি চেটারে দা ফিনিশ চলে এসেছে 3-0 তে এগিয়েছে মেদান এফসি তার সাথে সাথে এখানে পরিবর্তন গয়কে খান দেবে বিশ্রাম অনেক মাথাটা ঠান্ডা রেখে শান্তি ভাবে গোল করবে না না করবে সেটা চিন্তা না করে কিন্তু তুলে দিয়েছিলেন জালে জানিয়ে নিয়েছেন তার সাথে সাথে 3 নম্বরের গোল হয়েছে 3টা গোলে এগিয়েছে এখানে বেদান্ত এফসি বালেশ্বর সেই কিংফিশার পটকার পুরা দম সব খেলোয়াড়রা আছে সেখানে কিন্তু গুরুপ্রসাদকে দিয়েছে এখন সুযোগ কি করতে পারে মান্ডুস ওনার পায়েতেও চলে এসেছে একটা গোল আবার মান্ডুসের জন্য বল দিয়েছেন মান্ডুস চলে আসবে মান্ডুস একাকি চলে আসছে মান্ডুস না যাবে না সে দেখছে কি আর যাবো না সেখান থেকে 3টা গোল হয়েছে আবার মান্ডুসের কাছে বল আবার মান্ডুসের কাছে বল আবার মান্ডুস পেছন দিকে দিয়েছে গুরুপ্রসাদের জন্য 3টা গোল হয়েছে আর বেশি কিছু করবার নাই এখানে চৈতন্য মাঝখান থেকে দিয়েছিল রাশিংকে ডমিনেশন আমরা দেখতে পাচ্ছি যেভাবে চাপে রাখিয়েছেন প্রথমার্ধ থেকে সেই খেলা সেই রকমের খেলা আপনি কি দেখেন দারুণ খেলা এখানে হচ্ছে বেদান্ত এফসি সেটার পেছন থেকে গুরুপ্রসাদ গোমান সিং লধা চৈতন্য গুরুপ্রসাদ সেখানে আবার গোমান গুরুপ্রসাদ খুব বল পজিশনটা আমার কাছে কিন্তু এখন বল পজিশন চলে এসেছে কিছু হতে পারে সামনে চলে যাওয়ার চেষ্টা কিন্তু আবার সেখানে এখানে ভুল করে ফেলেছে এটা চৈতন্য চাইছিলেন কিন্তু এখানে এই ম্যাচের পরিসমাপ্তি বেদান্ত এফসি 3-0 তে এই ম্যাচে জিতে নিয়েছে যে 3-0 জয় হয়েছে এই ম্যাচের পরিসমাপ্তি পর ফলাফল বেদান্ত